जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। छत्तीसगढ़ के एकमात्र संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36 लाइव अपन स्थापना के बाद लगातार सफलता के सीढ़ी चढ़त हर पल एक नवा मुकाम गढ़त हे। छत्तीसगढ़ी के गुरतुर बोली भाखा म जनहित के मुद्दा ला आघू लाके न सिर्फ छत्तीसगढ़ बल्कि छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी के चाह रखइया देश विदेश म बसे छत्तीसगढ़िया मन के हृदय म अपन जगह बनाए म कामयाब रहे हे। यही कड़ी म एक सफलता अउ जुड़ गे। अब बलौदाबाजार जिला के सिमगा म भी न्यूज़ 36 लाइव के ब्रांच ऑफिस के शुभारंभ हो गे। कैबिनेट मंत्री अमरजीत भगत के हाथ फीता काट के कार्यालय के विधिवत शुभारंभ करे गइस। ए बेरा म पाठ्य पुस्तक निगम के प्रमुख शैलेश नितिन त्रिवेदी घलो विशेष रूप से उपस्थित रहिस। संगे संग सिमगा नगर, बलौदाबाजार जिला के संग प्रदेश स्तर के जनप्रतिनिधि अउ सामाजिक कार्यकर्ता के संग प्रेस के बंधु मन उपस्थित होके न्यूज़ 36 अउ सिमगा प्रतिनिधि ला बधाई दिहिन। आज एक न्यूज़ एजेंसी का, छत्तीसगढ़ न्यूज़ का कार्यालय का उद्घाटन में आए थे। साथ में यहाँ आदिवासी समाज के द्वारा विश्व आदिवासी दिवस 9 अगस्त को जो कार्यक्रम कराए जाते हैं, वो पूरा सप्ताह भर चलता है। उसका कार्यक्रम का आयोजन है, उसमें हम लोग सम्मिलित होने जा रहे हैं। न्यूज़ 36 के आज सिमगा के कार्यालय के शुभारंभ होए हे। हमर संग खाद्य नागरिक आपूर्ति मंत्री अमरजीत भगत और क्षेत्र के सभी सियान मन, जिला कांग्रेस के अध्यक्ष, बहुत बड़े कार्यक्रम, खूब बधाई न्यूज़ 36 ला, मोर तरफ से हार्दिक शुभकामना।